अरे दारू पगेती काई हे लगो? दारू तो आप तो हायनी तो दारू आवच गी। विशेष करन वाया आवगेच वाया। वाया। वायाम तो डीजे आवगे। एवढी छेनी डीजे। केवढी? आता डीजे सगळ्या। एवढी जास्त। जे काही शिकच आता। बोलतो, हे काही बोलतो काय? डीजे काही म्हणजे काय तारा अंगांग जाते लागते काय? कोणी बोलतो काय होतं नाही? हा? गोविंद भिया। तो देखो, आपणे समाजेम काय भिया, वाया टाइमेन डीजे आवगो। हा। अरे दारू पीने लागे बंग है न तरुण छपच्यावर। एवढी पिये। दारू धापन पिये लगे, हा। पण अब ये छपच्यावर दारू पिले पिले कती उंदे पड जारेस। हा। पण डीजे नाची चाय कोण अतरा भले पिसा दिने जको? हा। कोण नाचे पर? तो बाई बापडी नाचेन लगी डीजे पर याडी भेना। हा। मन वाटत एवढी नाचेन याडी भेना। याडी हो नाचोस काय डीजे पर? ये काही विषय नाही। नव्हे, नाचेन। आओ। नाचेन। सारी नाचत। नाचत। हा? याडी नाचत। डीजे कशा करता लगाया भाई? या काहीतरी सामान। मार तांडे पुरे नाच, पिसा कसे दे आमचा बदाम। हा, तमारा वात बरोबर। पिसा कशेन दोचो डीजे नाचत होन गे? हा। नाचेव तो दोचो। दोचो। पण गोरमाटीर माई काही हवास डीजे पर मनख्या नाचरे। हा। मनख्या नाचरे जो बाई बापडी नाचरी। नाचरी। पण समाजेम काही होगोच आज। काय? काही बघ माया हे रूपा, बाई नाचा डीजे पर, काही बघ माया हे रूपा, बाई नाचा डीजे पर। ए, काही बघ माया हे रूपा, बाई नाचा डीजे पर, काही बघ माया हे रूपा, बाई नाचा डीजे पर। काही वग माया गोरू परा। हा। बाई नाचरी डीजे पर। वा, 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 वा। गोरमाटीम नाचच रमच रे भिया। आप नाचच आप रमेरो छोड दिनी। गोरमाटीम माहिती को रमच, गोरमाटीम नाचेनी। हा। गोरमाटीम रमच। रमच। पण आज काय हे गो? काय? डीजे पर नाचेरो पडगो शोक। गोरा गरीबेरो करो रे विचार। बाई नाचे लाग घरो घर। बाई नाचा डीजे पर, बाई वगा माया यो रूपा। बाई नाचा डीजे पर। डीजे पर नाचेरो पडगो जोरा। गोरा गरीबेरो करो रे विचार। काही नाचे लाग घरो घर। बाई नाचा डीजे पर, बाई वगा माया यो रूपा। बाई नाचा डीजे पर। हाव, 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 डीजे पर नाचेरो बळगो जोर। हाव। बेटी बाळीर विचार कोनी कर रे? कोनी। तम देखो नी वायार टायमिंग रच। हा। लग्नाचा मुहूर्त सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी। हा। वायार टायमिंग काय रच? लग्नाचा मुहूर्त सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी। हा। एखादी भ्या पर्यंत चल जाव सोय गामे। आता, हा, तांडे वायार येणो। हा। परती फोन करस। अरे काय विनोद भेव? वाया कतरा असतस? अरे बो घणे नाचरस कच। 4ही बज जाय, 5ही बज जाय कच। हा। कोनी काय? विचार करो तम। अरे भाईयो, अरे आपणे समाजेम काई वेगो? नाचच। कुण नाचतो तो? कुण? नाचतो तो कुण? कुण? कोरी कारी नाच रे तमाशाम। गोर सोकाई सेवा रे रा। बाई नाचा डीजे पर, बाई वगा माया यो रूपा, बाई नाचा डीजे पर। हे, हे कोरी कारी नाच रे तमाशाम। अंधारी देखते ते, भारत जाते ते। हा। वो तमाशाम कोरी कारी नाचती ती, कोरी कारी नाचत रे तमाशाम। हा। आ वसो जे कोनी गोरमाटी समाजेम। समाजेम माई। काय रे गोस पर? काय? अरे गोर छाकाई पच आपण सेवालालेर। रोडे पर नाचरेस आपण याडी भेना। एकडी ती जको माटी हुबरून देखू करस, हा। एकडी ती मोठे हनुमान बेटा देखू करिय, हा। आणि जास्ती जास्त बाई बापडी नाचरीस, मनख्या कमी न बाई बापडी नाचरीस जादा। माटी पिलेन पडदारे। हा, आणि गाना तो बा। बुड्ढी बदनाम काई? मुन्नी, मुन्नी बदनाम हुई तेरे लिए। धीमी धीमी। अरे बाप रे। धीमी धीमी केरेच, किमी किमी नाच केरेच को। किमी बी नाचरीच बापू। देखो नी, असं। हमारे एवढी तो बाई पीरी, तमारे एवढी? पेरी काय? उतरी ठीक छ। अच्छा। विचार करो, असो काहीच म्हणजे। हा। ये आपणे समाजेम छेनी याडी हो बापू। आपणे समाजेम रम। हा। आपणे समाजेम रमते ते पण कना रमा? कना? होळी दिवाळीन रम बाई पोरी। अरे! आबेरी बाई रोडे पण नाचरी। वा भाई वा भाई वा। गोर छोकाई देवाळा रे। होळी दिवाळीन रम बाई पोरी। आजेरी बाई डीजे पण नाचरी। गोर छोकाई देवाळा रे। रम समाजेम कना पण बापू याडियो, होळी दिवाळीन रम बाई पोरी। हा। अन आजेरी बाईने डीजे पर रमरी। गोरमाटीम डीजे पर, बँडे पर रमेनी। याडियो रमच तो ये डपळा खालकी रमच। हा। डीजे नाचेर केरो कर है किती सो। हा, आगे मा काय को डीजे नाचेर। बेसो याडी, बेस जाओ। बेन नाचो डीजे, काई कोनी केवाळ, म नाचो जाय। नाचो डीजे, नाचणो, आचो नाचणो। आचे आचे आयनो गाणं लगावून मला आमदार झाल्यासारखं वाटतंय। विचार करो, एरे सारू। भाईयो देखो, गोरमाटीम रम, पण कना रम? दवाळी जर आवजा, एक एक मिना अंगाडी याडी भेन रम, कुंवारी छोरी रम। तीज आवजा, श्रावण मिना में एक एक मिना याडी भेन बी रम, आणि कुंवारी छोरी सारी रम। होळी जर आवगी, मनख्या रम, याडी भेन रम भाईयो, तरुण बी रम, शेठ डाय साणे रम। अरे काई रमणो, काई कुदणो गोरमाटीरो। विचार करो, एक एक मिना रांग दांडो गडगो आपण होळीरो। अरे एक मिना रांगा रम, काई जुने लोक गोनुर गीत, याडी भेनेर बी ढावला, काई काई तेरे भियाव, ई सेवा तो भूल गे, जुने लोक काई बोलर भियाव। काई? मारे घर होळी ना होळी कुण बाळिया। मारे घर होळी ना होळी कुण बाळिया। मारो साथियो ओटो बाळिया रे या। मारो साथियो ओटो बाळिया रे या। मारे घर होळी ना दांडो कुण गाडिया। मारे घर होळी ना दांडो कुण गाडिया। मारो साथियो ओटो बाळिया रे या। मारो साथियो ओटो बाळिया रे या। मारे घर होळी ना पाई कुण जोडिया। मारे घर होळी ना पाई कुण जोडिया। मारो साथियो ओटो बाळिया रे या। मारो साथियो ओटो बाळिया रे या। बेपारी रा गुणी रा लाद तू लाद नी बेपा। वाह। अरे रा गुणी रा लाद तू लाद नी। मारो साथियो ओटो बाळिया रे या। मारो साथियो ओटो बाळिया रे या। विचार करो भिया, जुने काळेर काई वात रे। अरे खाणो, पिणो, उठणो, बेसणो, रमणो, कुंदणो। अरे ये धरतीरे पुटे पर एकमेव गोरमाटी समाज असो भिया, रमतू कुत्तू जीवन जगस। हाव। तम देखो, होळीन बी रम गोरमाटी, दवाळीन रम, तीजेन रम। हाव। अरे प्रत्येक काही सणे तेवारान रमते रच। हाव। अरे चालतू बोलतू, खेतेम काम करतू, काही करतू, आपण गीत बोलू कर, याडी भेन ढावलो गाऊ कर, काही बी भिया, ई कसो इतिहास छ रे। पण आजेर घडीन से भूल गेली। हाव। आबानू मिटकी काई किंवा आगेन वर सारू छिचाबी आडारे, बाई बापडी आडारी। हाव। आर गोरमाटी वेंड्या वागे सोंदडे रमेल तर भडाव। हाव। सरड्या तो सरड्या। बाप। सरड्या ती। आचो गो तम उठ गे होते नळडी दाबतो तो सरड्या का देव। हाव। तो देखो रे भाइयो, अरे काही गुरु देखो तम जुनी वाते, अरे असी ओ लेंगीम बी असं इतिहास कती कती, आप कती कती देखाच एक एक वाते कती कती लाभच, उ एक ऊंची ऊंची हवेली रो बेसण गोरिये। ई काई वात म्हणू भिया, ऊंची ऊंची हवेली रो। हवेली म्हणजे काई? ऊंची ऊंची हवेली रो बेसण गोरिये। प्रत्येक वातेलार अरथ छ भिया, प्रत्येक वातेलार काही काही कारण छ। पण आजेर घडीन ये तमाम से वात भूलते जारे छा। अरे सेज वाते भूल जाय तो कोई भी। अरे भिया, प्रत्येक वातेलार रस। अरे रमणू कुदणू, हरेक आब होळी आवगीस। आब होळी टाइमे तम एक एक मिनाती दांडो गडगो छ आणि रमेर सुरुवात। तम देखो भिया, अरे जर वसंतराव नायक सिंगापुरेन गेतो। हा। सिंगापुरेन जातानी समागो। हा। वात मांडछ की देखो। हा। सिंगापुरेन नायक गेतो रे। ए सिंगापुरेन नायक गेतो रे। सिंगापुरेन नायक गेतो रे। सिंगापुरेन नायक गेतो रे। ए वसल्या राणीन सोबत गेतो रे। वा, वा। ए वसल्या राणीन सोबत गेतो रे। भाईयो, की हरेक वातेला इतिहास चालणू, बोलणू, रमणू, हा। की आपणे समाजे रीती परंपरा अनुसार वेती रही चावच। हा। तो येरे सारू मारी याडियो, ये डीजे पर नाचणू ई चुकीर वात। हा। भलोई छिचाबर रमिये, माटी मनक्या नाचिय, हा। पण याडियो तम तर न नाचणू। हा। पण अब मनक्या कमी, बाई ज्यादा। अब वो भी काई करे वाचा, जो 30,000 है, 40,000 है, डीजे लगा रे। माटी पिलेन कीमी पडे। हा, माटी पिले पिलेन कती पड जा रे, डीजे वाले फुकट पिसा दियो। फुकट पिसा दियो। बाई बापडी सुरू करीस बस। हा। नाचित महाराज पंक्तेम खाय नी। खाय नी? केन खाय नी, मग वो खाय नी। वा रे। आचो छनी, छोरीवाळ हुशार वे जावा। हा, नाचे देर छेनी, वतरी पंगत कमी करेल, 20,000 रुपया बच गे तमारा। हा। ये बाई जर डीजे न नाची तो पंक्तेम खाय नी, भुकी आ जाव वाया। आचोच केरो छनी, उज उलटो आचो केरो छनी, मरे तो नी हानुच। कतरा गुड काम जमा मा दे। पण आचो जेवढी। घणा आचो। डीजे न नाचे दिने। तो वायाम खाय नी। वाह। काई याडी हो। हानू करे दी पण ये। सवार दसराम बी डीजे लिया। हानू आप करे दी आपलो समाज। हा, हानू कोनी। हा। सवार दसराम डीजे लिया रो। हा। बाई बापडी नाची देरी पण खायरो आवतन दियो। कुण खायन आयनी देखो बेन पचो।